अस्सलाम वालेकुम आदे ಹುರಿಹಾ ನೂಸ್ವೆರಿನ ನೂಸ್ತಕ ಸಪೋರ್ಟ್ ಕುರ ಹುರಿಹಾ ಬೇಫುಂಡ ಅಳಗಣ ಬದ್ದಕಲ್ಲಿ ಅಳಗಣ ಮಿಯಫ್ತಾ ಕುರಿ ಮಸ್ತಕ್ಕೆ ಕಿವೇಫುಂಡ ದಕ್ಕಾಯವೆಗೆ ಆದೆ ನಿಯದುಗೆ ವಾಹಕ ಕುರ್ತೋನ ಗೆನ್ನ ಮಿಜೆಹಣಿ ಹಬರೆ ए कुरिंग हफ्ता दिया हबरे एके मुन्नाबु की कहानी दिलस्य को कुलन उलन को वी गेल्लुमे गा न्यूस्वेरिंग लियुनो हबर आदे मी हबर की वरम उदगुलु अलगोण लिबुण हबरे अलगोण दिया भगवती ಈಗ ಬಾಯ್ಕು ತಿರುವು ಕುಳಲು को मडकोल्ली वगुतु इबे पुಳ टक व्यक्तिगति फुन्नाब की कहानी फुन्नाब तिमन हलाकु जायो एहलजिया वाणी खबर करो अलुना मसे नोना खबर देख मियोती देवना खबर गतु मियोती दिनेश को लाफुरी गमी है को गोपति प्रगा सरात अल्लाह इने तो प्रगा अल्लाह एम्मी मा इस्लाम खबर कहनुम तो देख एबे कुला वादकारी नुबुडी कोम सफाने के वाहक मसेने ए स्वागत ब्रांचु ए खबर दिबुनी देख अने का से खबर जहालाफा आगो मीडिया तिम्मण हबरा हमें दायर तिबे फुलन कोम सरक सागरिक हुन्नाल कन्ने ए खबर में होती हाडेगे सावणेगे वादुकेंडेगे ए हिंगादी हादिसा ए रिपोर्ट एक गोत उली दुनिया हामुको बीबीसी या CNN अल जजीरा में हुन्ना एंगोस कियान कन्ने हुरिहा नोस्तकु में हुन्ना इजे कहाले गोतकम योती एकन निमिफा वादे कडागे कळु पावणेगे वादु कडागे गोस मिहेम फुटो नगागे गोस हबरे गतु जामा बडी में एन्नमा हुरिहा चिजे हेने एबाने मुनी देवती हतरवना हबर मी हबरे एन्नमा सळवन जे रिपोर्ट एक गोता अलगन हबरने गन्ननिको हादा तळुगे ब्यूरो अली सुलेमान आई दुवा बास करे गा सळवन गाजेस हम गसर जे सीमा हबर कबू देनो बदो को रिपोर्ट का हिसाब देख हिसाब एने कुडक मादक नमाय चिनागा सुलेमान के नगा अगुमडी मादमा जहाल मादमा सीधा नोस नुकुन्नार फले सुरही गिन्नाने नोस वेरे गागा हादा तो ब्यूरो अली सुलेमान जस्ताकुवे गोता अलगो मी ಹುರಿಹಾ ಬದ್ದೊಂತಕ ಎಕ್ಕಿ ನಿಮನೆ ಅಸ್ಲಾಂ ಅಲೈಕುಂ ವರಹಮತುಲ್ಲಾಹಿ ವಬರಕಾತ್ ಆದೆ ದೊಲಂಗು ನೋಹಗೆ ಫರಾತು ಮಿ ಬದ್ದೋ ಕುರಿ ಅಲ್ ಕಿತ್ತಿ ಮುಹಮ್ಮದ್ ಅಲ್ ಖೈರ್